भाई, फोटो तो मन्ने देख लिया, छोरी सुथरी सै। हाँ, मानूं सूं, छोरी अच्छी पड़ रही सै। फिर इब मैं सोनू का रिश्ता ल्यूं कोन्या। हाँ, और किते करवा दे। भाई, सूधा छोरा सै, न्यू तो ले तेरी मानूं सूं, तू बड़ाई करे मेरे छोरे की, अच्छी बात सै। फिर इब कोनी ल्यां भाई रिश्ता रास्ता, देख। हाँ, हाँ जी, छोरा का रिश्ता ल्यूंगा जी, मैं तन्ने बता दूंगा। और ले, तेरी बड्डी बात कर दूंगा मैं। भाई, 2 साल डटां आगले, तो यो रिश्ता ले ल्यूंगा भाई, नहीं तो तू चाहे कित्ते करवा। ठीक सै। अरे, मैं क्यां का घमंड करूँ था भाई, छोरी के किल्ले 10 हैं, भाई नौकरी लाग रहा, भाई काम आवैंगे, आके म्हारे काम आवैंगे। हाँ, या बात मंजूर हो ना तो बता दिए भाई। हाँ, राम राम। हाँ रे, आग तो मीठे अंगारों सै, छोरी भी सुथरी बतावै सै, पढ़ी लिखी भी बतावै सै, क्यों बेशरम हो रहा सै? कर ले इसने, बूढ़ा करेगा के टिंगर ने? तो माँ, इब नौकरी छोरा लागेगा, तन्ने बेरा कोन्या, सोनू अपणा अच्छा पढ़े सै। अरे तो फिर वा के किताब खोसेगी? भाई, बालकां आले भी नौकरी लागैं सैं, अर इसे इसे मौके रोज ना आया करैं, घणे रिश्ते लागे उड़े। अर भाई, भैंस डांगरां के क्या के गाहक लागे उड़े, अच्छे कोन्या होंदे। आई लक्ष्मी ने ठुकराण लाग रहा। माँ, मैं तो न्यू चाहूँ था, नौकरी लाग गया बच्चा ना, अपणे पां पे खड़्या हो जाएगा छोरा, और सुथरी ढाल ब्याह देंगे फिर अपन, कोई चिंता कोनी। मिलदे कोन्या, अर थारे घरां आवैं सैं ना रिश्ते, तो भी आँख फूल रही है। वो तो नौकरी लाग्या पाछे रिश्ते रिश्ते हैं, बता, लाइन लाग जाएगी आड़े रिश्ते की। पढ़ लेण दे छोरे ने, क्यों खामखा ने पचोले गेरै है? ये क्यों आडी बात करण लाग रही सै? एक घर नै आई लक्ष्मी ने ठुकराण लाग रहे सो, जिब इतनी बढ़िया बात बताण लाग रहा सै, पेटा भरण लाग रहा था। माँ, इसे इसे रिश्ते घणे आ जाएंगे, तू चिंता ना करे। ब्याह होया पाछा बालक बंध जा है, कित्ते नहीं पढ़ पांता और कित्ते किमे कर नहीं पांता। हाँ भाई, तेरी लुगाई की मान, माँ की क्यां ने मानेगा? माँ मर जा ना, जिब ब्याह लिए धूम धड़ाका तै तेरे छोरे ने। आए माँ, इसमें मरण वाली कौन सी बात आएगी? हाँ भाई, सब ने दिखै सै, मैं कै साल की रह रही सूं, हैं? और 80 साल टाट में पी लिए, साल 2 साल और सूं। तेरी माँ ने नाराज ना करे, के बेरा तड़के मर जा, अपना ब्याह ब्यू दे, जो करिया कहवै न्यू कर ले। देख ले रिश्ते ने। मैं भी देख लूंगी पोते का ब्याह, तीळ पहर लूंगी बहू की। अरे माँ, उनके तन तीळ मिल रहा है? बेबे, पोते का ब्याह की तीळ पहरे ना, उसमें न्यारा है वो आवै सै। दादी, दो दो पोते ब्याह दिए तेरे, हैं? उन्होंने तो मेरा ताऊ सोमबीर ब्याह राख्या, उसकी बहू ल्याई तीळ, वे पहरी तने दादी। आड़ै मैं ल्याई तेरे खातर तीळ, वे पहरी तने। तीळ पहर पहर के ना छकी है के तू? हाय बेटी, मेरी खातर तो या खुशी की बात सै, सोने की सीढ़ी जाएंगी, भरे पूरे परिवार में बैठी सूं। ए बेबे, तेरी दादी ने स्वर्ग में जाण द्यो, सारयां की पहरा द्यो, देखी जाएगी जो। दादी ने काज करवाणा अपणा, लाडू जलेबी खवाओगे? पिए लवाओगी यार, हाँ। हैं? ए माँ, मैं 5-6 दिन में देख आऊंगा, ठीक सै? हैं? हाँ, ठीक सै भाई। और कर, कर ले। और चा तू भी चाल पड़ी मेरे गेली, और बोल। अरे तू देख आइए, अरे वो इतनी सारी बात, आजकल तो ये फोनां में फोटो आ जा सैं, मन्ने उरे दिखा दिए, देख लूंगी। ले फोटो तो इसमें आए रे, हमने देख्या, तन्ने कोनी देख्या सै के? बा बढ़िया देख लिया, अपणे ढाल भरया पूरा। ए माँ, सारा परिवार बढ़िया सै उनका। और एक वो मैं घेर में जा आया हूँ, ठीक सै? अरे मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने। अरे ओ बेशरम आदमी, के कर रहा है तू यू? के कर रहा हूँ? हैं, तन्ने थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी के? अरे शर्म की तो तू भरी पड़ी है ठाडी, म्हारे तो कित शर्म सै। अरे किमे तो शर्मा ले, सुबेरे लोग है ना कामां पर लिकड़े सै, और कोई मंदिर में जा है, भगवान का नाम लेवे हर तेरा, तू ठेक्या पर जा सुबेरे पहला, शर्म कर ले। भी तो तन्ने सिखाया सै ठेके पर जाणा। हाँ। भूखे नंगे घरां की। मैं न्यू कहूँ, रोड पर तमाशा ना दिखाओ, चुप पहला घर ने हो ले। गरमावेगा के पाणी का? चाल दे, क्यूकर लोग देखण लाग रहे हैं। देखण लाग रहे हैं लोग, जिद भी देखे था जिस दिन आई थी लोगां ने। मैं न्यू कहूँ, चल, घर ने चाल तू। अरे तो तन्ने मैं बतलाऊंगी। लुगाइयां ले ले के घर भर राख्या सै। अरे सुणै सै के? क्या मरगी? क्या है मना मरी, के हो गया? 500 रुपये थे गोज में, अर इब कोनी। मन्ने ना देखे। तन्ने ना देखे? तो यो कुड़ता खा गया के? कुड़ता के खावै था? उसा ने धोया होगा, काढ़ के धर दिए होंगे। बहू में यो ऐब कोनी, फिर मैं क्या बताऊं स्याणा? अकला को ले, काढ ले। मन्नै को तेरा नंदलाल कित सै? बाहर नै जा रह्या सै, अर मन्नै के स्याणा बता के जा सै वो? यो बिगाड़े रहा तो तेरा ही है, उससे के काम पाओगे? किसी बात करण लाग रहे सो? घर की घर में चोरी करेगा के वो? लाग रहे न्यू एंड बैंड बोलण नै। एंड बैंड कोनी बोलदा। तो? तो के होती? तन्नै सह दे रखी है, हांडी जा धक्के खांदा वो। हाँ, मन्नै न्यू कह रखी है, बेटा दिन रात पिया कर अर गलियां में हांड्या कर, है ना? अरे ठीक सै, न्यू कर, मन्नै रामफल के साथ जाणा है, किराए भाड़े का खातर चाहिए। अब 500 रुपये ल्या दे। अरे तो कमी तो थारी सै साला, भूखा नंगा घरां की कड़ा। संभाल ले माइक भाई इसनै। शर्म ना? संभाल लिया भाई। हैं? जमाए तार की धरती। मन्नै शर्म आला किसा के काम कर दिया वहाँ? तो ये और के कर रख्या बेटा तन्नै, और के करेगा, न्यू बता दे, के कसर छोड़ रखी तन्नै? कसर न देश पीवा सै, पीवण की चीज सै। तेरे की ढाल कौन पींदा? अरे तै गेला पड़ेगा क्या उसका? अरे किते बोलण जोगे छोड़ेगा के ना, बोलण जोगे छोड़ेगा के ना, हैं? गली में वो भतेरी न्यू कदी बोले नाली में पड़्या था, तै यो मूत पीणा छोड़ेगा के नहीं माणस खाणा? के चाहवै सै? जीणा छोड़ सकै माँ यो, मूत पीणा बंद कोनी करै। ये भी मेरे कर्म सै ना, तामीन फोड़े सै। अच्छा, न्यू बता। हाँ। तेरा बाप के 500 रुपये लिकड़ रहे, तन्नै काढे हैं? और ये बता, नौकरी लाग रहा सै, हैं? और ये करेगा, और क्या करेगा? ये डोबरे कौन बेचेगा तड़के? अलमारी में धरे थे मैं। अलमारी में ना धरे थे, छोरा, साची साची बता दे। इस कुर्ते की गोज में थे। दारू तो पिया ए करदे, इब चोरी भी करण लागे, रो भी घर के घर में। तो दारू पीण ना होंगे कड़ते हैं। तड़कै थारे टोपिये, डेगचे, ये भी बेचेगा यो। बोल, बोल, सच्ची बता। हरामजादा। जी, के ले गया, बोतल ल्याणी थी मन्नै। बता दे। किमे कमांदा तो है कोनी, तुमसे घर में है 2-4 रुपये, उन्नै तू ठेका तो दिया ये। ये साची के बता दूं, हाँ, बता दी, ले गया मैं। लिया। मेरी कोख ले जा दी तन्नै, मर जा रोंदी, सबर कर लियो यार मैं। अरे। अक मर गया। इसी सुथरी बहू आ री, इसनै देख के जी ले। अरे सुथरा ढाल घर में रह ले, चली जागी। दादी जाण दे, पंडा छूटा, क्यों सिर पर चढ़ावै सै मैल नै? ढकणी में चून घल जागा। यो मैल सै। और तू कैसा है? छेड़ण लाग रहा कुकर है, मार डाढ तेरा मां बेशरम है। दादी मेरे तो कनु को है, अक लोगां की बहू इतना धन लेके आ रही है, तू के लेके आई है अपणा घर तै? फिर ये तो सब इसमें कुछ लेके आ रही सै। हमनै ना चाहिए धन, हमनै बहू चाहिए थी और वा आगी। ना, बहू नै कहण लाग रहा, तू लंगड़ा लूला सै के, कमा के धन कट्ठा कर ले। माँ, यो जिस दिन पीवण लग गया था ना, उस दिन तो मैं तो शर्मिंदा हो रहा हूँ, गाल में लिकड़न का भी चोर हूँ। जणा जणा मन्नै न्यू कहै, यो जा रहा फलाणे का बाबू, उड़ै पड़्या सोमबीर, उड़ै पड़्या सोमबीर। आज यो 500 रुपया के प्याया है, 2-3 दिन लोग इसनै प्या देंगे। वो तो लिए का दिया सै बाबू। हाँ, दारू बिना नहीं रह सकता, हैं? अरे, घर में तेरी बूढ़ी दादी सै, माँ सै, बाप सै, इनकी कदर कर ले ना। कोनी कदर करै यो, यो हमनै मार के न मर रहेगा, इतना ना मर रहा। लोगों नै रोज तो हमनै क्या तुम्हारू हुआ, तम और के तन्नै जिंदे छोड़ रखे? मन्नै मार दिया जिंदा। तन्नै जिंदा मार दिया? लोगां के ढूंढ भरे सै। अरे तो उस बहू में कमी के है? ये बता दे लोग। तू कौन सा लेफ्टिनेंट लाग रहा है? मर जाएगा, मर जाएगा, रहण दे। ए माँ, मर जाएगा ना तो न्यू हो जाएगी। अब कोई नहीं मारा। ठीक सै, जल्दी बल्दी निकल जाएगी तेरे। बेटा, तू छोड़ दे दारू। कोनी छोड़? तू हाथ जुड़वा ले बेटा, मैं तेरे पाँव पकड़ लूंगी मेरा लाल। ये अच्छी चीज कोन्या, ये गल जाएगा भीतर रा सब की। बैठ जा, क्यों बेकाम नै गुस्सा? बैठ गया। बैठना के चले। बैठा दिया इसनै मैं तो। बैठ जा। बैठा क्यों दिया बाबू? दाऊ तो। एक बार पीछे तो ले जा। मुकान जा सै माँ, और भाड़ा कोनी इसका। ले वो तावली सी ले दे। कोई ना, ले मैं दे दूंगी, मन्नै पिलसण मिल रही है। पिलसण मिल रही, माँ पे ले जाओ, फिर दे देंगे। आ जा बेटा। ठीक सै, चाल तो माँ वो दे। मेरे को चढ़ जा ना, तेरी खोपड़ी में तोड़ दूंगी मैं। हाँ। कीड़े भी भिरंकड़ तो चढ़ जा। भाभी। हाँ। मेला भाई किन्ने का? आज तो उन्हें बखत तै जाणा था, वो तो तड़के 5 बजे जा लिया। भाभी, मन्नै तो काम था। काम था? हाँ। तो मेरे तै बता दे, उसका तो कोई प्लाट प्लूट का सौदा होणा था, बोला गुड़गांव में जाणा, मन्नै तो तड़के 5 आली रेल तै गया। 1000 रुपये चाहिए थे भाभी, आज म्हारा मास्टर रिटायरमेंट हो है, तो सारे बाळकां नै मिलके पार्टी दे राखी है। तो फिर क्या हो गया, तेरी भाभी दे देगी 1000 रुपये, मेरे धोरै धरे हैं। ठीक सै भाभी। तो एक बात बता, ये तड़के ना बाबू जिक्र चला रहा था तेरे ब्याह का, तेरा ब्याह करेंगे इब? जब कोई और छोरी तेरे निगाह में हो, कॉलेज में पढ़ै है, गेला छोरी भी पढ़ै है, तो मैं सेटिंग शूटिंग हो रही हो ना, तो मेरे तै बता दिए, कदे कल नै ये बात पक्की कर देवैं और फिर तू फूटै इनकै आगै। किसी बावली बात करै भाभी, इसे संस्कार दे राखे हैं के माँ बाप नै? संस्कार आली तो बात कोन्या, लेकिन बाळक हो जाया करैं आजकल, एक दूसरे नै पसंद कर लेवैं हैं। जब छोरी इनकै समझ में आ जाएगी, तो अगले उड़ै जाके ना देख आवेंगे, कोई हो ना इसी बात, पाछे बेरा लग गया, उसतै पहला जा म्हारे कहूं हूं, पहले ही बता दिए। ना भाभी, इसी कोई बात कोनी, जिसा तम करोगे ना, उसा ठीक सै। अच्छा, तो कर देवां फिर तैयारी तेरे ब्याह की। भाभी, मन्नै कोनी बेरा, रुपये दे दे, मैं जाऊं। ओहो, छोरियां के शर्मावै है, चल भीतर दूंगी काढ कर पेटी में तै। ओ सतीश है। अरे, सुणा दे किन्नू। बढ़िया, के ज्ञान सै, इस भाई नै लिकड़ लेण दे। ठीक है सै भाई, तेरे बरगा तो सै कोनी। भाई, मैं तो तेरे धोरै आऊं था, तू दीख ग्या आड़ै नै। अच्छा। अपणा सोनू सै ना? हाँ। उस खातर एक छोरी बताऊं तेरी सुसराड़ में यार। और तू भाई उड़ै, तेरी चौधर तो सै, नू बेरा पाड़ना सै, छोरी किसी सै। पहला ऐसा टेम था कि छोरे की छानबीन करया करदे। इब तो भाई टेम दूसरा आ गया, इब छोरी की छानबीन करनी पड़ै है। घणा खराब टेम आ गया। हाँ सतीश, मैं नू चाहूँ सूं भाई, तू मेरे गेली चाल और सारी छानबीन करके नै तू ही घर घालैगा इस बात की। इब नू सै भाई, तेरे तो सुसराड़िया नै सारा बेरा हो सै, हैं? वा छोरी किसी सै, घर के किसे सै, अर पाछै तो भाई माला करम हो जा सै भाई, नहीं तो किमी दिक्कत बाजी आएगी तो। कर ले भाई छानबीन, और बता दिए मन्नै नाम और गाम। गाम तो तन्नै बता ही दिया, सुसराड़ बताई मेरी, बाकी थोड़ा ठिकाना तो बताना ही पड़ेगा। पूछ लेंगे, तसल्ली कर लेंगे। तड़कै चालणा सै। तड़कै के? हाँ। चाल पड़ांगे। पहले झोला तेरी सुसराड़िया के टेक देंगे और पाछै टेकांगे आगल्या के। वो आप बता देंगे फिर तो। हाँ, या है तो, नू सै भाई, इस बात की घर ही घल जाएगी ना। और यो भाई मेरे लिए माँ जिद्दी करी सै कहीं, तो नू कह सै भाई, मेरे मरया पाछै ब्याह होगा छोरा नै, मेरे पोता नै। मैं भी जीऊंदे जी खेल तमाशे देख लूं सारे। अरे टेम सै। हाँ, और भाई पाछै है ना, यो टेम होया करै। इब तो भाई एक आधा कोई आवै भी सै। और पाछै तो भाई तन्नै बेरा टाबर ब्याहणे मुश्किल हो जाए सै, नौकरी आले कोनी ब्याहे जांदे। हैं? अरे उम्र ढल जाओ फिर कोई कोनी आवै। म्हारे एक मास्टर रह रहे यार, बता के कर ले। आखिर में वो बाहर रहण लग गया, लोग टोकण लग गए, बोले के काम आए भाई पीसे, पाठशाला क्यों करवाया नै? जी तो कमी काढ़ी गया भाई, कदे किमी, कदे किमी। नू कर ली, फिर सीळै सीळै हम चाल पड़ांगे, फिर गर्मी हो सै भाई। चाल पड़ांगे तो। ठीक सै। ओ साधन आले बाट देखां सां, तू कोनी पूछ्या सै के उड़ै? कोई यहाँ पहुंचूं था, घर नै जूत बाज गया, वो टिंगर आ गया पी के, तन्नै बेरा ही है। भाई करड़े काम हो गए, पीण आला तो रासा हो रहा सै भाई। ये साला तो टेढ़ा काम हो रहा है। हैं? आंखें कोनी खुलदी। आंख के जीणा हराम कर रखा है। बताऊं के, दारू हो सै ना, दलदल हो सै। जिस तरह दलदल में एक बार पां टिक गया ना, नीचे नै जागा, ऊपर है कोनी ऊपर नै। तो आज तो पर कोई घणा ए संस्कारी टाबर हो ना, वो ही उभर सके सै, बाकी या छोड़ै कोनी। ई भाई, इस मलंग कोड के तो मार, के कोनी मार, नू बता। अपने मन में आदमी दृढ़ संकल्प करके छोड़ सके सै खुद ही। आप ही कितना जोर लगा लियो। हाँ, या तो सै है, या खुद ठोकर लग गई जी, छोड़ चाहे पीट लियो, कूट लियो। हाँ। डॉक्टर अपने गाम में, वो उसका नाम भूल गया मैं, वो डॉक्टर न्यू बोल्या, भाई दारू ना पिए, पीवै ना तो लाकड़ी गेर रहिए शमशान में। के वाह बणी, कोन टाल करी उसने, पी गया, रात नै मर गया। भाई दारू वाले जो पीवैं सैं ना, वो लाकड़ी भी गिरवाए दे सैं शमशान में। गिरवा दे। नू करी तन्नै भी कहूँ सूं, और को दिन में गिरवा देगा, ना, लाकड़ी जा रही है इसकी। गाबरू, ये तो समझाओ कि रात चला बैठ जा, अच्छा, समझाओ। इब तो तू जाया मुकान है, मेरी सुन ले, जाया मुकान है। और तड़कै ते जाइए ना, सोनू खातर छोरी देखण साथ चालांगे। ठीक सै, इब तो मैं जाया हूँ फिर। हाँ, जाया इब तो, ठीक सै। देख देंगे। पर तम भी चाल लगा गेली, इसे सुसराड़ सै छोरी। सतीश के? हाँ। हाँ, कोई बात कोनी। मेरा भी कदे सतीश, कदे प्रीतम, मेरा भी। चाल, बिछड़ गया। छोरा बिछड़ गया, दारू पीवड़ा जिक्र कर दिया इसने। माँ, इन कह दे, मेरे सिर पर नहीं रहेगी। मन्नै सुहावै कोनी सै एक मिनट भी। बेटा, सुहांदा तो तू भी कोनी दारू पींदा, कित काढ दिया फिर तन्नै? अर के कमी सै इस बहू में भाई? इसमें खूबी बता के सै। सारी ये खूबी सै, के कमी सै भाई? नीता ए। हाँ बेबे। अच्छा। के हो गया? राम राम। ए, राम राम। राम राम। उठ ना जी। के बात होगी? के कहा सुनी हो रही है सारी? के कहा सुनी है बेबे, तन्नै बेरा ए सै। मानै तो हाथ कोनी, कुत्ता सै। फिर पी रहा? दिखदा कोनी? क्यूकर डाढ़ मारण लाग रही इसमें। शर्मा ले किमे। कितना ही मार ले बेबे। क्या तो अक्कल कोन्या? बूढ़ा हो कै होगी क्या अक्कल तन्नै? अरे बाळक होण नै रे तेरा, तू कती बेलिहाज है, तन्नै शर्म खो दी कती जमा। ताई, या अक्कल भी मेरे ताऊ नै खोई। तेरा ताऊ तो हाथ भी ना लांदा। हाथ कोन लांदा, इसकी हाँ वो भर के आया था। फिर या के कहा है, तेरा दारू का इसका के मेल सै? और फिर के कमी सै इसमें? हाँ, पर क्या था तो? घर में दो जनावर कति काबू में नहीं रह रहे। एक तो यो, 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 बस। और एक वा घाघरा आली। कति जमा जीना हराम कर दिया। ये के कर दिया उसने? कर दिया के? ये तू न्यू बता, सोनू पढ़ै है, रपिया ला रख्या, चारू कूण ला रखी है उसने पढ़ के नै। ये मैं न्यू सोचूं, छोरा लाग जा, जब ब्याह थ्या कर दूं, डंडा दे रही सै। हाय छोरे ने ब्याह, चुप हो जाएगा? जिसा तेरा दर्द। चुप हो जाएगा? कोने चुप होवे, बीच में बोलेगा। हाय छोरे ने ब्याह दे, हाय छोरे ने। मन्ने कही, मका माँ, पढ़ लेण दे छोरे ने। न्यू कहा करे, ब्याह पाछे बालक का थोड़ा दिमाग में फर्क आवे है, पढ़ाई में वो दिमाग कोना रहता। लल्ला बात में मर जा, जो ब्याह लिए, तेरी रांड की मान्या कर, या तो न्यू नाश करवावेगी, इसने मैं ना सुहांती, जा भाई मान ले इससे की। बता इसमें के कर दिया मैंने? गलत कहा है बेबे नीता? बेबे, गलत तो तन्ने कही कोनी। फिर तू एक काम कर ना, सोनू ब्याहणा तो सही, फिर एक बार देख आओ, न्यू कहा करे, देखा सौ जगह, करे एक जगह, देखण में के टोटा सै? क्यों जूती तड़वावे है? फिर वाही बात सै, तू इसका भी तो बोलती बंद होवे ना, या ना जीण देगी, तांडव कर देगी पूरा। या कद मर रही है? या ना मर रहा है, इसका तो दूने सांस घलण लाग रही सै, आप ये मर जावांगे इसका आगे। माला फेरो इसकी। मैं न्यू कहूं सूं डट जे तो लागी तो। थारे पे चुप कोनी रहा जांदा। उषा, चा बना के ले अपनी। इसने चा तो टाल कर दे, इसने माड़ा नींबू घोल के चीनी में, उसमें नून में और प्या दे इसने। वाह, सेवा की सै इसका ने। तीन चार बार प्या लिया, उसमें था के? ये हो खून पी रहे हैं, बता बाण जाम लियो छोरे, आज भी थाली पिटी, आज भी थाली पिटी। ये करतब खंड्यावेंगे ये। इससे तो अच्छे दो टिंगरी फालतू हो जाए ना, अपने ब्याह के घाल दे। ठीक सै, वो भी जमा ये हो सै बेटे। रोटी खा लिए। बस आओ, डैड चल रही है तेरे तै। ए, तू चाह की घूंट कर ले दे पहले। सोनू खातर देखण जाओगे तो मैं जाऊंगा। ए ना, उठ ले तू, जा, फिर चला जाइए देखण पहले। तन्ने अर तेरी दादी ने भेज देंगे, तम दोनों देख आइयो। देखा लिया हो तै। बेबे, क्यों बीपी हाई करण लाग रही सै? कि मैं तो बेबे, सही मन्ने बीपी हाई की कोना चिंता, मन्ने या चिंता है, आए यो के कमा के खवाओगा? किमे ना कमा के खवा बेबे, यो माटी करेगा सब क्यां की। ठीक सै, रुपये क्यों दिया करो? ये हम कित्ते देवां थे काढ के इसने रुपये, आपे ले गया तेरे देवर की गोज में तै। अरे उसने तांडव कर रख्या म्हारे ऊपर, बता के करूं बेबे। अपना कोढ़ अर साम रोड, यो कोढ़ गल लाग रहा है, हैं? ना तो न्यू बता दे, ओड ओड छोरे इतना कमा दे, माँ बाप ने बेरा भी कोनी पट्टा है, आ खर्चे कित्ते लिकड़न लाग रहे हैं और क्यों करान लाग रहे हैं। ठीक है, पर के करां, अपने अपने कर्म। इसकी टेंशन रहे, न्यू तो वाह, मन्ने अपना दुख कोनी नीता। वाह ना, उसका न्यू भी भरोसा ना सै, इसी आओगी पैर दाब दी, तेरे देवर बैठा होगा ना, ठा आके न्यू खड़ी हो जाई मुंडी मार के। मान ले, हम शायद घड़ी बतलावां, तो या आके खड़ी हो जा सै, उरे ना जा तो तन्ने सांस आ जा सै, नींद चली जा तो मेरे बरगी इब चाल कत गई थी, गाल कने मत कोई ना उठे, करके आओगे अपनी लुकना लुकती, और के आऊंगी उसने। हाँ, चाह पी जानती। आए, चाह के मजा के आऊँ एक बार। देखा है ना, साले रोक दी इस बुड्ढी ने तो, फिर के करके दिखाओगी। हे भगवान, सुणे सै सबकी, तू मेरी सुण एक बार फेर। तेरा दोनों टेमी लिकड़ आओगे के? मारूं। मेरा जी तो ऐसा करे, माथा पे चढ़ा दो तुमने। हाँ। जय हो माता आजा बेटी, आजा। हाँ, जुड़ गए तेरे हाथ, सही है। अरे, आगे कौन खड़ा है? ये दो दारू पी खड़ मंदिर में क्या करे तू? मंदिर में ताई भीतर कड़ गया सूं, बाहर ना खड़्या सूं। हाँ, तो फिर घर चला जाता, इससे बढ़िया था। बाहर ना खड़्या सूं, भांडे दा लग लखांता। अरे तो मंदिर में तो कोई भी आ सके सै। ब्याह में थोड़ा छिड़कमता रहा कितने पीण का। हाँ, की कसर रह रही थी, वो मिटना रहा तू। ब्याह में कड़ा एक दो बोतलड़ी पी थी। अरे तीरथां पर टाल कर दे, बेशरम है, हैं? अरे इसी जगह पर टाला कर दे, कितना शुभ दिन सै, हैं? इतनी खुशी का दिन है। देखा, दादी, आ जाओ। चलो री माँ, क्यों इसके लिए बहस कर रहे हो? अबे लो, इसका क्या लड़न में? नहीं, हमने अब तो क्या करो, थारे कोला ये खत्म ना होंदी। ना, खत्म नहीं होंदी। अरे, रांड की कमाई वो नहीं, आगे ना मर। ए, मार ले। ए, ले। न्यू आगे कौन लिकड़ा जावे? पाछे रहोगे ब्याह, पाछे तो जितने दिन रहना पड़ेगा। चल। हाँ, ये बस सोनू गेल, गेल, गेल रहा भाई। हाँ बेटी। हाँ। वो भारा साड़ी बांध आवे, या हळवी बांध का आई है। अब लाल बंधवा दे। गर्मी घणी हो रही है। एक काम कर माँ, दो तीन बंधवा दे, फिर भारा बन जाएगी। नरमा बड़ी बोदी है। हे वा काले मिरग नै चर ली, नरमा बाड़ी बो दी। हे वा काले मिरग नै चर ली, मिरग नै मार के आई ए हो, हो मेरे आगे। उसने ले जा। आ जाएगा आस्ते आस्ते आप है, मेरे को क्या रखी थी, नानी पड़ेगा, ले क्यों ना जाओ उसने? भाभी, तनी बन का देखो ये। क्या है, थोड़ा आ जाएगा यो। पकड़ ले ना। छोड़ दे ले। तो तन्ने कहना मैं चल जा, 200 रुपया ही मार सकता दे। वो ले ले, दे दो बटे उन्हें 200। चाल, ये न्यू करया करें बेबे। 50 रुपये दे के टाल दे। क्यों टाल दे? 50 ने कोई भिखारी सूं मैं। अरे मैं न्यू को था, मन्ना मन्ना ले यो, मन्ना मन्ना ले यो। आगन ले, आगन सा ले। तो तू तारत दे और भाभी, दोनों आके खा रखा से मैंने। ब्याह में लख लुटाऊंगा, ये तीनों बाप बेटा देख, 200 रुपये ही बात थी, बाको करी गई ने। हद होगी तेरा आगे। 200 रुपये कोनी, मैं तन्ने रुपये 2000 भी दे दूं, फिर तेरे कर्म कोनी से। कर्म तो इसके अच्छे सै, खराब कोन्या। एक ना तीन बोतल पी गया यो, हद की बात होगी भाई गर्मी का मैं। अरे म्हारे तो फूट रहे हैं, इसके तो अच्छे कर्म हैं ले। हैं? अरे आप तो पियो ए पियो, कालिए का छोरा भी गेल कर लिया इसने, भाण के भाई नोट देख। हैं? वो तो भले आदमी थे, की बोले कोन्या? ना टंट में करवा दी थी बेइज्जती। एक लगन थोड़ी पी जा है, क्यों इसने तो पूरी पंचायत चाहिए ना, हैं? जलूस काढण ताई। अगर यहाँ किस तरह कारण बिगड़े और मैं बिगाड़ूं। आगले नू कही थी कोई दारू पीने नहीं आना चाहिए, और मन्ने नू कही थी जी जमा नहीं आओगा कोई भी। ताऊ, थारा कारण कौन सा बिगाड़ दिया मन्ने? बिगड़े गया था और 70 आदमी कहाँ थे? मैं तन्ने रोया था ना, इसने ना ले चाले, ना ले चाले, जित ना सोमबीर भी चाल लेगा, देख लिया होगा। के मन्ने बेरा सा, ये ड्रामे करेगा उड़े जाके। मन्ने तो बेरा था। बतेरा समझाया था, बोले ताऊ तेरी कसम, तेरी कसम। ठीक से काका, मैं इन्हें न्यू कहूँ, इन्हें गेर दे नशा मुक्ति में, बस बतेरा हो लिया। यो तो भाई गेरना पड़ा, नु पारे ना पड़ा। थारा का पाछे यो से नशा मुक्ति में। और के? उड़ा पैसा दे दो, आड़ा घूंट पे उनका तरना दियो ना। तने शोरूम में बैठा दूं, हैं? अरे। ये तो एक आध दिन होया, अगर बाहर त्योहार ने पी ली, किमी बात कोने, कोई ब्याह ले, ब्याह में भी इतनी नहीं पीनी चाहिए, ले आता हूँ तेरे की डाल है। बताओ। ओ, अगर एक दो पैग ले लिया, वो भी एक और किसी ने बेरा नहीं पाटा, ऊपर तो सौ सांप खा ले। की जागा? ठेका दिखा सबेर तने। यो ही फोरा कूदेगा यो। हैं? हाँ, तने शर्म कोनी आई रे? हाँ, उठा मंदिर का गेट का तू सर लगाई है। मैं नहीं हूँ, पड़ जांदा तू, मर जांदा। ठीक रवा रे, कुआं में गेर दिया था हमने। क्या कुआं में गेर दिया? अरे हमने कुआं में गेर दिया। ये सुनने लग रहा है, बैठा दे ना इसका दो एक कोनी। बुआसा था हमने। चर चर करे हुए। बड्डा रह गया काका, ना यो काम भी कर दियो यहाँ। कितना दिन बड्डा कान का दिया करेगा, बड़े बड़े तो पहाड़ पड़े हैं, मार कौन है इसके? मरण ने के बच रहा है इसमें? खोखला होया पड़या से। अरे पेंडा तो छूट जाएगा। ठीक से। इसी औलाद ते तो बे औलाद ठीक मैं तो। नो कौन छूटा भाई? रैली काढेगा सारे की। हाँ, मन्ने दिखे है कि मैं खा पी के मन्ने हाँ। मरना पड़ेगा। जा, क्या मारे कुछ टेटुआ मोइस जुआ कर राजी हो रहा है। किस जगह मेरे समझ में ना आंदी, हमने नहीं चलना किस जगह। हाँ भाई। घंटा दो घंटा में ढीली हो ले है, फिर बतलावा इधर तै, कोई बात नहीं। हर बाबू। ठीक सा जी। आँख में चले, मैं न्यू कहूँ, वो क्या नाम लिया करें, वो हलवाई न्यू कहा था, अब भाई थारे 5000 रुपये फालतू आ रहे हैं। भाई फालतू आए तो अपने लिए यार, को एक आधा किसी के रह रहे से ना, भाई दे देने तो साए, अपने दे दा के कोड ना करो। हाँ, को देड़ी छड़े बार बार, अच्छा कौन लग गया? किससे के कौन रह रहे? वो बस आला के रह रहे से, ठीक है, 5000 रुपये बाकी वो उसकन तो लेके उसकन दिया हुआ बस। फिर भी याद कर लियो भाई, ब्याह शादी में सारे काम होया करे। भाई ये छोटी मोटी दुकान वाले भी याद कर लियो। डेढ़ बोतल का कर लो, तू घबरा रहा सु भाई। ले बोल, इसने आप वाली याद है, और क्या है कि याद कोनी इसके? ये दिया ये और उसने रल दूसरा फालतू सा कौन सा नुको दीप का उधार में नहीं दे देगा, नहीं तो हम पैसे नहीं देंगे। मुंह फूकना पड़ेगा। हाँ। मैं कहूँ तेरे सारे रास्ते बंद करने पड़ेंगे, पर चुनते लेके वो ठेका वाला ताई के, हैं? अरे तेरे चाहवे के है? अरे तू एक सगा के गए, ध्यान करे। इसने के बेरा एक सै के दो सै अड़ंगन है। ठीक से बाबू, मैं वो काम करे आऊँ, हैं? करया भाई, करना तो सै। और के, फिर वो न्यू कहता, "भाई, मैं भाई के नन जाऊंगा।" भाई, वो जाओ और चाहे ना जाओ, अगला पैसे। उस गाड़ी वाला ने भी कह दिए, गेर दिए इसने उड़े नशा मुक्ति में, गेर दिए, पेंडा छूट जा। ये तेज है। मार दे इसका तो। मैं मारूंगा चप्पल, पहले बताऊं, सुई कोई उठा दार है, फिर नू ना कही मेरा मारस है, बोल बोला पड़ जा मारस तो। ठीक, ठीक। ये मेरी तरफ तै मेरी बेटी की सोने की गुट्ठी बना दी, मुंह दिखाई का ना की। फिर या दो बात क्या थे फिर माँ? या के बहू कोन्या, हैं? इसकी बरिया तो तन्ने 500 रुपये घाल दिए, अरे इब तन्ने सोने की सी मोटी या गुट्ठी घाल दी। ओहो माँ, फिर के बात होगी? बात क्यों ना होगी? बात तो सही है। क्या तो करा ये तो बात है। हाँ, ये उस टाइम पर 500 रुपये थोड़े थे, हैं? और फिर रही बात मेरी बेटी की जोड़ जोड़ के पेंशन, गुट्ठी और बनवा दूंगी, तो के अच्छा से। हाँ तो दादी, मन्ने तो कोई काली ए कोनी, बेरा ना माँ भी छोटी छोटी बातां क्यूकर काली की बात ना है, या के इब इसने बनवाई से, या गुट्ठी पहले भी धरी थी। ये तो के हो गया? ना है। सोनू बड़ा लाडला कोडला से मेरा, हैं, थोड़ा फर्क तो होए से। जा त तू बाट ना देखिए, अब तेरे लाड करेगी। कोई बात ना, छोटा बालक को भी लाडला हो जाया करे। ए बेटी, इसकी बातां न छोड़। देख, या बहू न भरण लाग रही से, इस टाइम पे इसने शर्म ना आंदी। देख, नई नई बहू आई से, और सुथरा व्यवहार कर ले सबका गेली। और माँ पिलसण न कित ले जाएंगी बेटी? ना, ना दादी, ले जाण में ले भी जा। देखिए, तीन तीन पहर रही हूँ बेबी। और ले जाण ने के बता, जगह थोड़ी है ले जाण ने, पर ल्या के बेबे सोमबीर की बहू के घाल दे, अक नहीं? बखत जाणी है बेटी, हैं? ये चीज तो आनी जानी सी, जीवांगे तो सारे काम होंगे। कोई बात नहीं, ना तड़के पां तो दाब दिए बेबे इसके, तड़के सांझ ना मन्ने दुखी होना पड़े है। अच्छा, बस वहाँ मेरे ओड़ का तो यो यो काम कर दिए इसका, इसके करड़े करड़े पां दाब। मेरे छोरे की बहू तू से, पां तो तन्ने ही दाबने पड़ेंगे। ये तो पोत्या की बहू से, इनके तो लाड करूंगी मैं। या बात तो मान ली होगी तन्ने, अक मैं तेरी बहू हूँ। हाँ, मान ली। बस तो ये मेरी बहू है, ये जुकर मैं कहूंगी, मेरा कहना तो मानेंगी। ए, सारी तम मेरी बहू सो, बस। ओहो। मतलब कहण ना दे या किसे ने। देख बेबे, ये मेरे पोते की बहू, तू मेरे छोरे की बहू, बस मैं तो इब राजा की ढाल पोली में बैठी रहूंगी बेबे, गया मेरा तो बूढ़ा, मैं तो इब बहू रही है कोनी, तो दादी हो रही सूं। बेटी, जाके ना, अरे रसोई रसाई दिखा दे, और एक बार थोड़ा मीठा कूठा बनवा ले किमे हलवा पलवा। ठीक। हाँ बेटी, सोण आज मड़ा दिन भी बढ़िया। हलवा बनवा लिए, और देखे बाल्टी भरी है दूध की, खीर बनवा लिए। अच्छा। हाँ। ठीक से, दोनों चीज बनवा देंगे, दोनों जने लाग के ना। इसका तो हाथ हाथ लगवा लूंगी, इतनी गर्मी हो रही है, कढ़ाई ना दुखी करूंगी बेचारी ने। फिर भी मड़ा सोण का कर देगी, और के सोणा हो सही है। और मेरी बेटी ने रसोई का नेग न्यारा दूंगी। चल। न, रसोई का नेग तो तन्ने देना पड़ेगा बहू ताई, सारे का मांगती ना हांड्या करे। अरे तो मैं न्यू ए कहूँ सूं, तन्ने सुणा से बोला बाठे ना, मन्ने न्यू ए कही से। अच्छा, न्यू कही है के? हाँ, बता बेटी, के कही से? न्यू ए कही है, नेग देवेगी दादी। अच्छा, ना नेग तो मैं दे दूंगी, दादी ने तो बतेरी 12 गुट्ठी घाल दी। चल। जा बेटी। हाँ, ले जा। बता इसने रसोई। सुथरे ढाल समझा दिए सारा। तन्ने के लागे? मिल के चलेगी? अपने हाथ में से, आगी समझ में। वो छोटी मोटी वा करे, मैं धमका दी, तू छाती कै ला ली, तू धमका दी, मैं छाती कै ला ली, बालक रासर चल लेंगे। फिर भी औरां की जड़ां तै बच जाएंगी, तो की बात से। लठ लेके पोली में बैठूंगी, बाहर क्यां ने बड़ने ना दूं। बस तो, फिर तो तेरा ठीक करा ही चल लेंगी। हाँ, सेवा नहीं करवानी से। चल ठीक से, मैं भी करवा दूँ किमे थोड़ा बहुत, एकली दुखी होवांगी। ये बापा तो राम भजांगे और मौज करांगे। उषा, के करण लाग रही बेटी तू न्यू? के माँ, बैग पैक करूँ। बावली तो ना होगी से? बावली क्यों ना, मैं जाऊँ अपना घर ने। भतेरी बेइज्जती सहन कर ली और ना होती। सारे गाल आले नू कहण लागे, शराबी की बहू, शराबी की बहू। फिर के गुमड़े लिकड़े बेटी, हम तो किमे कोनी कहंदे। हम तो म्हारी जान बरसदी होगी थारे पे। तो माँ, नू सारी जिंदगी ना कटा करे, एक दो दिन हो तो सुहा भी जावे। ये तो रोज की रोज नू ड्रामा करके आवे है, कौन सहन करेगा? बेटी, हम भी तो सहन करण लाग रहे सां, अर तू हाथ जुड़वा ले लाडो, कित्ते कोन जाणा से तन्ने, बस बता दे। कित के जाऊं, इस जंगल तै आजाद होके ना। बहुत बढ़िया। देख, इसका भाव में तो मैं कित्ते जाऊं, कित्ते आऊं, इसका कोई फर्क ना पड़ता माँ। म्हारे तो सै ना भाव में बेटी। तो मैं किसका सहारा रहूं अड़े? नू जिंदगी पूरी होगी के मेरी? कदे तो समझ में आओगी इसका। इसका ना आवे, इसका तो बस नू ध्यान रह सै, अक मन्ने हाँ सुबेरे उठते ठेका पे जाणा है। फिर तू क्यों सुणन ला रही सै माँ इतनी? जाण दे। बाहर। मैं इनको छोरा चुप हो जा, ना अठवाओ तो मेरा। लाग जाए किते फिर दे सांस पे, हमने मुश्किल हो जाएगी फिर। क्या तो जाण दे। तेरा भी माँ मेरे पर जोर चाला सै। इसने अर इसके घर आळां ने तो कुछ कहंदी कोनी तू। के कहूँ इनके घर आळां ने? अर के खोट सै उनका? तेरा गाड दी, दे दी, यो खोट सै उनका, है ना? तू जाण दे, जाण दे माँ, या जाके जदे और आओगी, अर कल देख सोनू ने ब्याह के ल्याया सै, ढूंढ भर दिया। माँ। ले। ले। या इसकी ख्वाहिश है ना, तो या और पूरी कर दे, जब दूसरी बढ़िया आ जाए तो। बेटी, इस कानी ना देखे, तू म्हारे कानी देख ले, अर बूढ़े अपने सुसरे कानी देख ले, मर जाएगा जीता जी। इसका के जागा बेवड़ा का, ये तो पी के मूतर पड़ जाएगा गाळां में। मेरी जिंदगी नरक बनावणी सै। तू चले जा बस, मेरी आंख्यां का तो चले जा। इसने काढ दे माँ। जमाना। जिंदगी नरक इन्ने कौन बना राखी? जिंदगी तो नरक तू खुद बना रहा सै। एक आधी बस होती। तो चुप। माँ, इसका किम्मे असर कोनी होंदा, नशा है इसका। क्यों मारण लाग रही है उसका, बता। बेटी, मैं लत्ता तेरे पायां में टेक दूंगी। अर तेरे जाण तै न्यू लगा ले घर उजड़ जाएगा मेरी लाडो। घर की लक्ष्मी, न्यू सोच ले, घर तै चली जाएगी तो के रह जाएगा उस घर में? किसी बात करण लाग रही है माँ, जो थारा ए लत्ता मैं अपने पायां में गरवा लूंगी, तो फिर मेरे धोरै के रह जाएगा? मेरे माँ बाप ने ये संस्कार कोन दे राखे, उन्ने बढ़िया संस्कार दिए थे, जब मैं इस घर में डट रही हूँ, ना तो इस नशेड़ी कै कोई कोन रहवै माँ। कोई बात कोनी, आज इसका समझ में नहीं आगी तो दो दिन पीछे यो ही समझेगा। कोई ना। और सारे काम होंगे लाडो। मैं तो नू सोचू थी, इसके क्यूकरे न क्यूकरे आँख हो जा, जाई तो जाऊँ थी घर तै। अर माँ तू टेंशन ना ले, अर ना रोवे, मैं ना जाऊँ इस घर नै छोड़ के। इसका क्या हो गया? यू ना संभालदा तो मैं संभालूंगी थमने। बस रोवा ना तू। कोन चाहंदी, लाई इब्बे धर के आऊँ भीतर बैग। बैठ जा, चा ल्याऊँ बना के, ना रोया कर, तेरा बीपी फेर बढ़ जाएगा। माँ, ले, रुक जा, पानी ल्याऊँ मैं। ले भाई, जमा आनंद आगे। मैंने को 4 साल में ऐसा खाना खा के देखा मन्ने तो। क्या था आज, के न्यारा था खाणा में? हाँ? ले के बढ़िया बढ़िया बना रखा था। किसने बना रखा था? बुढ़िया ने बना रखा था। उसको कौन सी गलतफहमी में जीवै है तू? हैं? इसे चक्कर में आगे न्यू करता हो, हो, 4 साल में खाया सै। वो ए खाणा है जो 4 साल तक खाण लाग रहा सै, मन्ने ही बना रखा था। ना, ना, फर्क तो था किमे न किमे। क्यां का फर्क ना था, हाकै ना लाम्बी लाम्बी, ठीक सै? मैं किमे लाम्बी लाम्बी कोनी हांकदा, ठीक सै? मिर्च मसाले मैंने कहूँ जमा लेवल के गेर रखे थे। वे लेवल के मिर्च मसाले ना तेरी बीरबानी ने गेर रखे थे, मेरे हाथां तै पड़ रहे थे वे, ठीक सै? तो फिर न्यू कहा था नई बहू की पहली रसोई है। हाँ तो फिर बैठाई गैस के धोरै, बैठते ही साथ में बोली, "दीदी, मुझे तो हलवा बनाना भी नहीं आता, मुझे तो खीर बनानी भी नहीं आती।" दोनों चीज मन्ने बना के ना, अर मखा बेबे कढ़ाई का हाथ लगा दे तू, सोण सा हो जाएगा, हैं? अर घर क्यां तै न्यू ए कही है, इसने बनाई है, किम्मे कोन बनाया उसने, आंदा ही कोन किम्मे बनाना। ले भाई, हाथां में भी जादू है फिर तो बढ़िया के। अच्छा, वो हाथ लाण तै खाणे का टेस्ट बदल गया है? फर्क तो पड़या है। क्यों अंगाई करण लाग रहा है? अंगाई कोन करदा, मैं तो न्यू कहूँ, बाकी ध्यान रखिए बढ़िया का। ध्यान के रखै? क्यों? मन्ने तो एक बात करनी थी तेरे तै, कई बार की सोचण लाग रही थी, थोड़ा ना और मथन की है या। और मथन की है? गुन्नी सी है नू, मतलब एक तो माणस ज्यूकर मुंह फट होया करे, भीतरली बात ने बाहर आके ने जब बता देवे, न्यू कोनी, भीतरे भीतर पिए जा है। खाणा खुणा घाल के देण लाग गी ना इसने, बेरा के बोली? बोली, "नहीं, मुझे ये आप वाले बर्तनों में नहीं चाहिए खाना, मेरी तो संदूक में तै है ना, मेरे खातर एक कटोरी, एक थाली और चम्मच और वो निकाल दो बस, गिलास।" अपने अपने जोगे कासण कढ़वा लिए। मैं बोली, मखा दे इसमें कासण है बेबे, म्हारे के करेगी कढ़वा के ना? बोली, "नहीं, मेरे भी तो पिताजी ने दिए हैं, उनने में खाऊंगी मैं तो।" रे भागवान, तेरे समझ में कोनी आवे। अरे इसकी भाभी भूभी ने मजाक कर दिया, अगर इसके बाद पट बैठ गई होगी, और फिर के दूसरे कढ़वा लिए, खुद के तो कढ़वाए सै, हैं? तो खुद खुद खातर कढ़वाण का के मतलब? चाहे तो सारे खातर कढ़वाणे चाहिए थे, हैं? और चाहे अपने भी निकालने थे, भाई कासण सै, जरूरत होगी वो चीज लिकड़ जा संदूक में तै। एक बात बताऊं मैं, घणी लंबी तू भी ना सोचे ना, इतना सोचना गलत हो जाए माणस खातर, ठीक सै, हार्ट अटैक आ जाएगा। हार्ट अटैक वाली कौन सी बात है? और? बेरा ना, मन्ने तो अजीब सा ही लग गया। मन्ने तो कदे ना न्यू आके ना करया। मेरी सासू ने जब ठीक समझा, जब संदूक खोली, जब ठीक समझा, वो बासण कासण काढ लिया उन में तै, ना तो आज ताईं मेरे तो न्यूए पड़े हैं। ये घर के कासणां में खाण लाग रहे हैं, या आंते के साथ यो कासणां वाला ड्रामा करया है। अरे वो तो बेरा ना और के के करेगी। के बेरा कौन सा कॉलेज में, कौन सा स्कूल में, किस ढाल पढ़ी है, किस ढाल रही है, आप इनके प्रॉपर बेरा सै, हैं? और ढाल में बन जाएगा इसका आड़े। चिंता ना मन्ने, तू जितनी न्यू बड़ी ही राजी राजी बोलेगी इसने, या तेरा मोह गेर जाएगी, ठीक है? इब तन्ने किम्मे कह है, पाछे किम्मे कोन कहेगी, या तन्ने बेबे बेबे करया करेगी। चल ठीक सै, इसकी तो बात छोड़, के बेरा मैं घणा सोचण लाग रही हूँ, ऐसा ना हो, हैं? हो जाएगी, बात सिरे चढ़ जाएगी। मैं न्यू कहूँ थी, तू कहो तो मैं घरां जा आऊँ अब तक। के बात है? ये तो यहाँ आगी छोटली भी, हैं, और के क्या करें, वो मेरी माँ न्यू कहूँ थी, आजा। या फिर मेरा ही है, हैं? तो रोटी तो मिलेंगी बणी बणाई। मिलेंगी। डराए ना करूँ, ये हार्ट अटैक आ जाए और मेरे तो। आ जावे हार्ट अटैक तेरे। आराम तै भी बोल सके था। ऐसे नहीं हो जी क्या, या आगी, मैं घर नै चले जा। अच्छा, तो जब ती तो न्यूए कहा करता, आई वो तो सोनू पढ़ै है, सोनू खातर भी तड़के उठ के ना तन्नै रोटी पाणी करणा हो है, आई तो सोनू का करण आली भी आगी, और तेरे ते भी बणी बणाई मिल जाएंगी। फेर या कौन सी पुराणी होगी? इसनै के बेरा अक जेठ जी के खावै है, के पीवै है, किस तरह रहवै है, इसके लत्ते कपड़े। माँ बता देगी ना। 15 दिन कित्ते जाण की जरूरत ना है, समझ गई? 15 दिन पाछे फेर तेरी याए बोल बाणी पावैगी, ठीक सै? ल्या दूंगा तेरे दो सूट, और मैं जाऊं हूँ। तो तावळा आ जाइए, सांझ नै बहुत आ जाऊंगा, किमे ल्याणा है किधर? ना, किमे ना चाहिए। उदास क्यों बैठ गए जी? के बात होगी? किमे बोल के नै बता दो। के बोलूं मैं, के दुर्गति कर राखी है। मेरे बाप नै कितना सम्मान दिया था, न्यूए दिया होगा ना, अक मेरी बेटी राज तै रहवैगी, मौज करैगी। के बिछा राख्या है यो, मन्नै तो कोन्या नींद आवै इस पै। तो तन्नै न्यू बेरा ना ब्याह का कितना काम हो जाए है, इब सेटिंग ना होई सै, सारा सामान घेर में ही सै। और कितने दिन पाछे होगी सेटिंग? अरे अपणे आप तो होवै कोन्या, करोगे जब्बे तो होवैगी नै। अर सगाई में सामान न्यूए दिया था, अक ठीक टेम पै सारा सामान ठीक जगह धरया जावै। तू तो स्याणी हुई खामखा जोर दे रही दिमाग पै। ब्याह शादी के काम में कितने काम हो जाए हैं, दो चार दिन की बात सै, बाहर भीतर के काम सुलटा ल्यां, फिर सामान नै जचावांगे। हाँ, हाँ, वो तो देख लिया मन्नै, ना तो थारे घर में पंखा चलता, कम तै कम एक कूलर ए काढ़ लेते उसमें तै, हैं? तो पंखा लाइट चली जा तो के करां, न्यू बता, लाइट के बस की है? इन्वर्टर भी कोनी थारे घर में? अरे इन्वर्टर भी बोल गया होगा, कितने मेहमान आ रहे थे, लाइट ए 2 घंटे आवै है दिन में। हाँ, इब तो मेहमानां की कहो हो आप, बेरा नी आगे आगे के के देखणा बाकी रह रहा है मेरा। किम्मे कोनी, भड़क ना ले तू। अर सारा सामान तन्नै ही बरतणा है, और कोई है बरतणिया? तो बरतणा है जब्बे तो कहण लाग रही हूँ मैं। बेरा ना किस हिसाब के माणस सैं, थमनै न्यूए समझ कोन्या, घर में नई बहू आ रही है, क्यूकर एडजस्ट करेगी, के होगा के ना। ना इस घर में बिजली, ना पाणी ढंग सर का। मैं तन्नै कहूँ, एक दो बोतल मेरे खातर बिसलेरी की ल्या दियो, मेरे कोन्या सूट हो थारे घर का पाणी। अब सारे घर के यो पाणी पीवै हैं, कौन बिसलेरी का पीवै है? हाँ, फिर थारे घर के पीते होंगे ना, म्हारे ना पिया करें, म्हारे तो आरओ लाग रही थी। तो ल्या दूंगा फिर, छोह में क्यां तै आवै है? छोह में भी ना हूँ। एक तो यो भीड़ा बेड दे दिया सोण ताईं, और ऊपर तै लाइट भी कोन्या इस घर में। इब न्यू करो तै, यो ल्यो तकिया और किते जाके सो जाओ, इतने भीड़े बेड पै दोनों ना आवां। ठीक सै, फिर मैं तो नीचे सो जाऊंगा। किते सो चाहे, एक बिंजणा ल्या के दे दो कम तै कम। सोची के थी, एसी भी पावैगा, सारे ठा ठोए पाऊंगी, पर ना, कड़ियां की छात, के देख्या मेरे बाप नै भी। रोज की रोज लाकड़ी ले जाऊं या तोड़ तोड़ के नै। के है? मेरे गोज में 50 रुपए थे। फिर मैं तेरी गोज टटोलदी हांडूं, करा कड़ै पड़ गए होंगे। पड़ गए कड़ै, गाबा लत्ता तो तू धोवै सै, शाम नै तो थे। मैं न्यू कहूँ के भूंडी बास मारण लाग रही है, न्हा क्यों ना ले जाके नै आड़ै आया इतने। अरे इब न्हा के आया सूं। फिर भी इतनी भूंडी सड़ांद मारै, घर नै पड़े होंगे, माँ नै पूछ ले। माणसां सड़ांद वाला, एक काम कर तू, घर नै चल, एक बार 200 रुपया दे। हैं? कौन से 200 रुपये? कद दिए थे मेरे तै? दिए कोनी, 50 तो तन्नै काढ़े सैं और 150 रुपया और दे दे। देख, ना तो तेरे 50 रुपये मन्नै काढ़े और ना मेरे धोरै 200 रुपये सैं। 200 रुपये के, मेरे धोरै तो 2 रुपये कोन्या। ऊंची ना बकवास ना करै ना, तू थाप खागी बे। क्यां तै थाप खाऊंगी? मेरी किमे गलती थोड़ी है। और जै रुपये हो भी गए ना, तो तेरे तै कोन दूं। न्यू मूत पीण खातर मेरा तो। क्यों? मेरे तै क्यों कोन देवै? पागल हो रहा है के? हैं, रुपये नूण मिर्च खातर तो हैं कोनी घर नै, और तू दारू पी पी के आवैगा घर नै। अरे पागल हो रहा कोनी, मेरी सासू की बणा राख्या सै तन्नै। पागल मन्नै कोन बणा राख्या, पागल तो तू यो दारू पी के आ रहा है ना, इसनै बणा राख्या है। 24 घंटे दारू में धुत रहै, कदे रहवै है सोधी में? अरे तो सोधी में रहण खातर पीऊँ सूं, अर घणी बकवास ना करै, हंटन ना करै, चल तू रुपये दे। बकवास मैं कोन करदी, न्यू चुप चपाला लिकड़ जा। पागल हो रहा है के? हैं? क्यों लो? बोल। बोल। क्या ना बोले? आज मैं बोलूंगा। देवर जी। शर्म आवै है? शर्म आवै है? खड़ा। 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 हैं? के चाहिए? अरे तो थप्पड़ क्यों मारा यार? जुलूस काढ़ रखा है। हैं? क्यों जुलूस काढ़ रखा है? यो तो पागल हो रहा है, इसनै तो सोधी है कोन, थाम भी इस बरगे क्यों बणन लाग रहे हो? कित तै ल्याओगे रुपये? कित तै ल्याओगे? रुपये मेरी गोज में तै काढ़े सैं इसनै। हैं? कै रुपये थे? बड़ा तू ओड़ै जा है ना। हाँ। क्या होगा 50 में? क्या होगा? क्या होगा 50 में? आ, टूट जाएगा यार। हाँ, 50 में क्या होगा? क्या होगा? अरे तन्नै सब किमे खो दिया। मैं न्यू कहूँ, दिखै ना, आंख्यां आगे तै लिकड़ जा। बस भतेरी हो ली, घणा बहुत समझा लिया। अरे मैंने सोचा तू बड्डा है, बड्डा है, तन्नै बड्डा आली जमा नहीं राखी। तो बड्डा आली तन्नै कौन सी राखी? सो के देखा है, या घेर में मिल, मैं इसकै पैसे मांगू, या मन्नै उड़ै मिल, उड़ै पैसे मांगू। क्यों? या कमाण जा है, दिहाड़ी करण जा है? तू बड़ा संस्कारी सै, बड्डा भाई न्यू कह, बाप बराबर हो सै, अर तै बाप के ऊपर। जित बाप भी गलत करता हो ना, तो उस पर भी हाथ ठा दूं मैं, समझ गया? ठीक, गलत करूं कोनी और गलत सहूं भी कोनी। तो गलत ना सहवै तो सोनू की ब्याह आली पार्टी रह रही सै, और वो न्यू लेण देण, अशोक। शर्म कर ले, बड्डा है तू सारा म्ह अर तू पार्टी मांगदा हांडै है। इन्हां नै ले, घर कानी सीधा सीधा जाइए, और तेरा गेल गेल आऊं, मर ले। ना, मर। सीधा लिकड़ जा। अरे भाभी, क्यों सर पर धर रखा है यो, हैं? तो देवर, मेरी क्या गलती है इसमें, बता। गलती तेरी है, किसे की ना है। न्यू कहा करै है, एक बीरबानी आपके मर्द नै न्यू समझा दे, सुथरी ढाल बैठा के, फिर तू। कितनक समझाऊं? 24 घंटे इसका आगा पाछा रहूं मैं तो। इब काम करूं और किसके बता गेल के गेल ठेका पै जाऊं मैं। कित जाण की जरूरत ना है। ये जो पी के आवै ना, उन्नै भीतर नै घेर के चार घेड़ गद्दा गद्द मारे। है जाने, तू खाण नै ना दे ताई। क्यों? तू तो इसके गेल गेल हांडी जा है। ले पाणी पी ले, मुंह धो ले, ले रोटी घाल दूं, ले खा ले, जी जागा। क्या इतना कोनी मरा इस तरह? देवर, थमनै अच्छा भला बेरा, मैं भी मजबूर हूँ। जो तीन पाँच होगी तो कड़ै जाके पड़ूंगी। इतना घर का ब्योंत कोनी अक मन्नै राख लेंगे। घर का ब्योंत कोनी, आड़ै रहेगी तू, कित्ते जाण की जरूरत ना है ना, ठीक है? एक माणस नै खुद दम पै होणा चाहिए, अर तू दम पै है ही कोनी। कोई ना देवर, देख लियो कदे वो फेर ठेका पे चला जावे। मर जाएगा ना, हम ठा के फूक आवांगे सुथरी ढाल, समझ गई? बहुत सहन कर ली, गली में लिकड़ा हाँ, उठै इसके जिक्रे सुणा हाँ, उठै जी पड़ा मूतै था, उठै उसका बारणा का पड़ा था, उस ताईं गाळ देण लाग रहा था। देख, वो फेर किसे के लड़न लग गया, इस ना खा लिए। ले, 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 पाणी पी। ए, क्यों जी खराब कर रहा है औरां का भी? बस, ए बेटी, तेरे बाबू का गर्मी बन रही है और इसे जूस जास प्याणा पड़ेगा। न्यू कर, तू अपने आली है ना, वा मिक्सी काढ दे एक बार संदूक में तै, मैं मौसमी में मंगवा दूँ हूँ, अपने घर आए काढ देंगे। बाजारा का कोई जूस हो है, निरा पाणी देंगे वो तै। तो फिर वो बटली भी ल्या रही होगी, उसके संदूक में तै कढवा लो। मेरा बाप नै मेरा खातर दे राखी है, थारा खातर कोन्या। आड़ै खराब करके धर दियो। आए मिक्सी तो है बरणे, तेरी जान ना मांगी, हैं? अर यो बीमार हो रहा है, तो कह दी मन्नै कढवाण की, ना तो इब ती कही थी, कोई सामान काढ दे अक ना काढ दे। कहो तो जब की ना, जब मैं काढूंगी, मैं अपना सामान ना बरतण दूं। बेबे, घर सही हो, तेरा मेरा ना है किमे, अपणा सै। तेरे धोरै हो चीज तो तेरी बरत लेवां, म्हारे धोरै धरी हो तो हम अपणी बरत लेवां। हाँ, तो फिर कहण लाग रही, अपणी मंगवा ल्यो, पैसे कोन्या थारे धोरै, जमा नंगड़ हो थाम, मैं कोन्या काढूं अपणे एक सामान भी, अर ना हाथ लाण दूं। पैसे का मतलब ना होता, बता। यो करड़ा बीमार हो जाएगा। पछली गेड़ भी इसकै उल्टी लगी थी, इसकै गर्मी बन रही है। और मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, और तो के करूं, हैं? देख पर माँ, हाथ जोड़, अच्छा पाँ पकड़। जब कह दी ना, ना काढूं, ते ना काढूं। आऊं सूं, अपणे दवाई गोली दवा ले, क्यों बहाने टोंदे हांड्या करो? बेरा ना के किसा खानदान पल्ला पड़्या है मेरे। अरे ना खुद शर्म आणी चाहिए, एक बहू सामान ल्या रही है तो हम किसा मुंह तै हाथ ला द्योगे? मैं तन्नै ठीक कहण लाग रहा हूँ, इस बहू नै इनके घर नै छोड़ आऊँ हूँ, क्यों तो इसका कर्म फोड़ दिया मन्नै, और यो टिंगर कोनी समझे। स्याणा तो थम किसे हो, बाप हो, अर बाप बेटा का घर बसाया करै, उजाड़्या ना करै। बसाणा तो मैं भी चाहूँ था, फिर उसके समझ में तो कोनी आ रही, बसांदा तो कोनी घर। बस एक एक मौका दे दे, आगे या गलती ना होण दूं, मैं सुधारूंगी। कितना मौका दे दिया, उसका आई समझ में? हाथ जोड़ के कहण लाग रही हूँ ना, बस एक एक मौके की भीख मांगण लाग रही हूँ। माँ, हाथ जोड़न की जरूरत कोनी बाबू, अर मौका भी कोनी, मन्नै आगी समझ में मेरे, सुधर गया मैं। ना, ना, इब कड़ै समझ में आगी, या बहू आपके घर ही चली जा है, पाछे समझ लिए। घर नै चल जाई तो बाबू के समझ लूंगा, अर मैं हाथ जोड़न लाग रहा, पायां में पड़ जा थारै, कंधा हो तो। माँ, कह दे मेरे बाबू नै, ये आज तक कोनी पीऊँ। आज तै ही पिया करता बेटा, तो फिर ये बात तो ना करी थी, तन्ने तो पी के उदम पेड़ा तारया था, आज क्यूकर समझ में आई तेरे? माँ, आज समझ में तो न्यू आई कि अशोक सै ना, मेरी बाप बरगी इज्जत करया करदा, अर वा इज्जत मन्ने खो ली। हाँ। वा इज्जत तन्ने तेरे हाथ ही खुआई। हाँ। वो खो के राजी कोन्या था। बाबू, वा ए तो बताऊं लाग रह्या सूं, मन्ने घेर में ताली बोड़िया के थप्पड़ मार दिया, अर वो आ गया। अशोक ने मेरे मारे सैं, मन्ने बैठ के न्यू महसूस करया सै कि यो तेरा बालकां बराबर था अर इसने तेरे पर हाथ ठाया सै। तेरे में कमी थी बेटा, जिद उसने हाथ ठाया, ना वो आंख भर के भी ना देख्या करता। तो माँ, मेरे आगी समझ में, या कमी मैं करण ला रह्या दूर। हाँ, तो ठीक सै, आगी ना। हाँ। ना तो तेरे बाप ने तो ठान ली अक बोड़िया ने छोड़ के आऊंगा मैं, मैं ना देखण सकदा अब जाड़ा। तो बहू ने हत्थां में किस तरह रखूं मैं? ना बाबू। हैं? हत्था हो रहा था, घर कोन्या था यो। आज तक हाथ कोन लगाऊं अर कमा के न खुआ के दिखाऊंगा। इतना फायदा नहीं ठाया करे। जो गरीब बाप की बेटी ब्याह दे ना, तो उसने हत्थां पर रखनी चाहिए, उसने गेल की याद नहीं आनी चाहिए। जै असल तो हो तो ठीक सै। एक कस्सी गेरो अर चाहे 100 गेरो, जो गेल ने बीत गया, वो तो उल्टा आणा कोनी। देख स्याणा, कहण लाग रह्या ना, बस एक एक मौका दोनों माँ बेटा मांगण लाग रह्या। देख लो, एक मौका तो दे दूंगा, अगर सुथरी ढाल घर बसावे तो बता, सुथरी नहीं तो मैं है ना चौधरी ते हाथ जोड़ के माफी मांग लूंगा और इसने उनके घर ने छोड़ जो थारी बदनामी हो रही सै ना, आगे गाम में न्यू कह के कुहा के दिखा दूंगा कि प्रीतम का छोरा सै। बस और क्या चाहिए तुमने? तेरे कहण ते यो मौका देण लग रहा हूँ, आगे देख लिए। ठीक है। सोच लिए इस बात में। ठीक है, जा कर ले काम ही। ठीक सै। और अच्छा बेटा बन के दिखाओगा। अरे भाई, 5 मिनट भी कोन लगाऊं यार, इब आया, मन्ने भी दिखा वो तो। ठीक है, फोन काट तू। ले, स्याणी, मैं वो फार्म भर के ना आऊँ। ये चाबी जित ठाई उल्टी धर दे उड़े। चाबी? हाँ। तो मोटरसाइकिल लेके जाऊंगा। तो क्या तै? मेरा बाप ने दे रखी है मोटरसाइकिल, तेरे रुपये ना लाग रे, अक तेरी कमाई की आ रही है, धर दे उड़े, कोई जरूरत कोनी हाथ लाण की। तो स्याणी किसी बात करे है, तेरे बाप ने अपने खातर दी होगी मोटरसाइकिल। अपने खातर नहीं, मेरे खातर। और थारी क्यों आदत खराब हो रही है सारे कुणबे की, जो मेरी चीजां ने तम अपना बनाण लाग रहे हो? किसी पागल वाली बात करे है, तेरे मेरे मन में फर्क के सै? दिन और रात का, समझ गया है? तो तेरे बाप ने जो चीज दी है, बरतें तो सारे के। क्यों बरतेंगे, बताइए भला? मेरे ऐशो आराम खातर सामान दे रख्या है, ना कि थारे खातर, ठीक सै? और जरूरत नहीं है मेरे तै पूछे बिना तू मेरे किसी भी चीज का हाथ लगा या फिर थारे घर के मेरी किसी भी चीज ने बरते, मेरे तै कती भी बर्दाश्त नहीं होगा। तो स्याणी छोह में क्यां तै आवे, आराम ते भी कह सके है। हाँ तो फिर कह दी ना, सुन ली तने, इब जा सके है। तो मैं पैदल चला जाऊंगा। हाँ, पैदल जा चाहे बस में जा, मन्ने के बेरा इस बात का। बस लेट करवाण ती मतलब है तमने बस। लेट आली बात ना है। और के बात तो? सुन ले कान खोल के ने, या खोला ही ब्याह ने, बेनते की सादर बेच दिए ने। अच्छा, फिर के खाओगी, के पीओगी? खान पीन की के बात है? वा सोनू वाली बन्नो तो क्या हाथ कोन लांदी, मन्ने ओट रखा है। दो लोटे दूध चाहिए था ना? क्यों गया? क्या माना? इंटरव्यू था, जांदा कोनी? जाण लग रहा हूँ। तू नू कुकर जा, मुंह उठा रहा, मोटरसाइकिल ले जा और बस में कोड बर ती पहुंचेगा तू दिल्ली? ना भाभी, पहुंच जाऊंगा, बस में ठीक सूं मैं। दिल्ली पहुंचना था ना, बसां में कोड बर ती जाओगा, हैं? जब बस में जाना था तो काल जावे। न्यू कर, बहादुरगढ़ ती तो ले जा मोटरसाइकिल, इन्हें तो कर दिए पार्किंग में खड़ी और आगे चला जाइए मेट्रो में, तावड़ा पहुंचेगा। किसका मोटरसाइकिल ले जाऊं भाभी, रहने दे ने। अरे यो ने भाई, अरे घर ना खड़ा यो ले जा, किसका के मांगना कोन किसे का। और बता, नया काचा तेरे सुसराड़िया ने दे रखा तेरे ती, वो ले जा। ए भाभी, सारी बात क्यों बूझ जाए तू? सारी बात है? सुसराड़िया ने तो के बेरा के के दे रखा है। हाँ, तो फिर ये चीज दे ही ओड़ बरती जाया करे, ले जा इसने, बता कौन चलाओगा इन्हें? भाभी, मैं जमा तंग हो लिया, अर इब लग मैं चुप था, लेकिन आज सारी बात बतानी पड़ेंगी। चुप था, सारी बतानी पड़ेंगी। ओ के रहा है, खुल के बता, म्हारे तै ना बताओगा तो और किस तै बताओगा? ये बता, मोटरसाइकिल की कहो ना भाभी, मोटरसाइकिल तो दूर की बात सै, मन्ने तो आपका घर तै ल्यावड़ा गिलास भी कोनी दे, और ना धोरे बैठण दे। बेड पे बैठो ना भाई, नू कहेगा, "यो तेरा बाप ने कोन दे रख्या, मेरे बाप का तो ल्याई हूँ," और नीचे सो ज्या, धरतिया में सोऊं भाभी मैं। या कौन सी बात सै? राज फूटा है तू ये बात है, हैं? के करूं भाई? अब मोटरसाइकिल ने के बोली? चाबी हाथ में तै खोस ली, मेरे बाप ने मेरे ते दिया है, तेरे ते कोन दिया। बतला ले। मैं के बतला लूं, मैं तन्ने शुरू दिन में कहूं थी, मखा इसकी और मथन की लुगाई लागे मन्ने। ठीक सै, इसकी बोल चाल, इसका चाल चलन मन्ने ठीक कोन लागदा। क्यां की मरोड़ करके दिखावै या, जब तो इसका बाबू झोली पसार रहा था, म्हारी छोरी के लिए रिश्ता कर ल्यो, म्हारी छोरी के लिए रिश्ता कर ल्यो, इब या इतने बड़े बड़े बोल बोलै है। जिब तो इसका भी मुंह में जबान कोन थी ना, जिब तो या भी न्यू जमा सफाई की बात करे थी, अक सही है, सारे काम ठीक सै बाबू, सही सै। अर मैं न्यू पूछूं था तेरे तै, न्यू बता, फेर वो नाटी है, तन्ने मार मुर तो ना दिए हैं? हाँ यार, मैं तो इतना प्यार तै बोलूं हूँ, हाथ ही जोड़ हाँ तो ठीक सै सोनू, इसी गलती करण की कोई जरूरत कोनी है। इस बात का भी समाधान काढांगे किमे ना किमे। न्यू थोड़ी होया करे, बता, छोरा पिसण लाग रहा, आज हार के ना बोल्या, इतना हो लिया जब, हैं? मैं दे आऊं भाभी इंटरव्यू। तो किसे और की मांग ले जा, तेरा किसे यार दोस्त की बता दे, उड़ै तै ले जाएगा। अरे भेज दूंगा, गाड़ी भेज दूंगा इस खातर। आ जाइए, और मैं इसका खाते में रुपये गेर दूं। हाँ, गेर दे। तन्ने बाइक लेके आणा है ना, यही है तू। और तू जो चीज तन्ने चाहिए ना, तेरी सोण की, तेरी नहाण की, धोण की जमा, तन्ने बेड चाहिए, बेड भी ले। रे, अपणे अपणे क्यां की कमी है? मैं ल्या रही, वे बरत्या करो सामान है, पर इसकी मरोड़ तो काढणी पड़ेगी, क्यूकरे ना क्यूकरे तो। मन्ने तो आज तक के बेरा न्यू कही, यो मैं अपणे पीहर तै ल्याई हूँ, इसका हाथ कोनी लगाणा, हैं? अर सारा घर कुणबा न्यूए बरतण लाग रहा है। कमाल कर दिए। तू जा, मैं संदीप धोरै फोन करूँ हूँ, अर गाड़ी ले जाइए। हाँ, ले जी, न्यू नहीं पहुंचेगा ना तै। बता, इतना लगन लगा के ना राखै, इंटरव्यू देण ताईं यो हांडण लाग रहा, फार्म भरण ताईं यो हांडण लाग रहा, कल नै नौकरी लाग जाएगा, इसमें तो इतनी भी मरोड़ कोन्या। अर वा गात की ना गूत की, फेर भी इतनी बात मारै ऊंची ऊंची वा। इसी करया करे हैं। तो जै मारे मैं कहूँ, सुधर गी तो ठीक सै, नहीं सुधरी ना, तो एक ढाका नै बेच आड़ते, मन्ने ओट कोन राख्या। अरे पाछे बेचांगे, डट जा, दे डांट लेगा बे। और गली में खड़ी हूँ, बैकड़न लाग रही है तू भी। भाई, पड़ी पड़ी काम कोन चाल रहा है, चाल डॉक्टर के दिखा के ले आऊं। बेटा, इस पै के चाल्या जा सै, उल्टी दस्तां नै कती धो राख्या सै, उठण की हिम्मत कोन्या, डॉक्टर नै उरे बुला ले। माँ, हिम्मत न्यू कोनी हो, इसने किमे खाण पीण नै द्यो और किमे नहीं तो जूस द्यो ना। बेटा, जूस की तो मैं भी कहूँ थी, पर वा बहू छोटली सी नागी आ रही सै, वा मिक्सी को काढण देंदी ना, नाटगी, न्यू बोली, मेरी चीजां का हाथ लगाण की जरूरत कोन्या। तू न्यू काम कर बेटा, दुकान पर तै ल्या दे इसनै जूस, वो प्या देंगे। मिक्सी कोन काढण दी? हाँ बेटा, क्यां का भी हाथ ना लगाण देंदी। और तो और वा एक पाटड़ी काढ ली थी, वा भी उल्टी ठा के धर ली, न्यू बोली, खबरदार सै मेरे किसी सामान का हाथ ला दिया तो। ये फिर किसी बहू आई है अपने, हैं? इसका किसा व्यवहार है? मेरा तेरी कद पाछा होण लागी अपने घर में? चाले पाड़ दिए बेटा इसनै, या तो बेरा ए ना किसा दिमाग की सै, किमे देखेड़ा सै के ना सै, बात बात पर माजने मारै सै बेटा, उसनै कहण की हिम्मत भी कोनी। अर माँ, तन्नै आज तक मेरे आगे बताई भी कोनी, हैं? इतना पराया समझ लिया, घर नै ओड़ बात चाल रही है, अर तन्नै मेरे आगे जिक्र कोनी करया। अरे, बहू तो दो और भी सै, बेचारी जी नै भी कोनी नाटै, कुकर भाज भाज काम करै सै, किसी भाग आली सै। अर या तो भाई बस के बता के करूं बेटा, घर में वो है रोला करणा, रोला तै डर लागै सै, खबडे करणे के जरूरी सै, जिसा चालै सै उसा ठीक सै। के चालणा में चालै है माँ, जित घर तो बिगड़्या बैठ्या है, हैं? भाई, कदे सतबुद्धि देगा भगवान तो सुधर जाएगी, ना तो देखी जाए के बनेगी। ये टिंगर के कर्म फूट गए, हैं? बस। कितना लाड चाव तै ब्याह था। अरे माँ, आग लाग रही भीतर में भाई। जा भाई। कोई बात ना भाई, मैं डॉक्टर नै लेके आऊँ हूँ, उरे ही ग्लूकोज कर देगा। और वो जूस जास भी ल्या दिए। जूस भी ल्या दूंगा मैं। अशोक तो शांता ही आओगा, इतनी बार के पड़्या रहेगा यो। अरे बेटा, वा भैंस ब्यावण सै बेचारा, वो उड़ै चल्या गया, कदे वा पाछा तै ब्या जा, कहा करन बोले सुत्या काटड़े जामै, हैं, कोई कुत्ता बिल्ली खा जाएगा जेर जेर नै। अर वो एक तन बेरा इस जाए रहा सै। फिर के बात होगी, मैं रह यार, मैं ले आऊँ डॉक्टर नै बुला के, अर जूस भी ले आऊंगा, आराम कर लिए। ठीक सै। देख के हाल हो गया। हाँ बेटा, थोड़ा खिचड़ी दलिया के बना दियो। हाँ, नींबू वाला पानी दे दे माँ, थोड़ा सिड़क हो जाएगी। ठीक सै, इतना वो आओगा ना, प्रीतम आओगा, इतना मैं नींबू का पानी बना ल्या दूँ तेरे खातर, हैं? ओए मम्मी, तो मरोड़ा लग गया फिर। बेटा, हिम्मत सी करके जा, क्या चाल छोड़ के आऊं के? मैं तो चल, चले जाऊँ। ए बेबे, जमा न्याल हो रही सूं इब। दारू भी छोड़ दी अर सुथरी ढाल काम भी लाग रहा सै, खूब कमा के ल्यावै सै इब तो। दुख के दिन गए, सुख के दिन आए सै। बड़ा दिसोटा सा काट्या सै साची। ते बढ़िया हो गया, काम धंधा भी लग गया। हाँ। के अच्छी बात थी, गाल में तो रोज उलाहने आया करते, ई बूढ़े तै ठा ल्याओ, ई बूढ़े तै ठा ल्याओ, मरते ही नहीं बोल्या, ई मरते ही नहीं बोल्या। के अच्छी चीज सै या? सारी हाण चिंता रहा करती, मेरा ना के बनागी, या तो जिंदगी ए कम करै सै दारू तो। ठीक है सै माँ, और फिर वाही बात सै बेबे, माँ नै भी सोच हो रही थी, हाय मेरा पोता पीवै सै दिन रात, गलियां में सै, इननै भी गाल मिलणी थी। फिर दवाई दुवाई दिवाई की? किम्मे ना दिवाया, न्यू अक्कल लागी। हाय माँ। अबे। वो सोनू बस में गया, उसका इंटरव्यू था आज। मोटरसाइकिल की चाबी वा देण तै नाट गई थी, तो तू तो समझा सके थी कम तै कम। वो नाट गया? हाँ मंजू नाट गया, हाथ में तै खोस ली ना चाबी। क्यों? न्यू बोली, मेरा बाप की दे ओड़ मोटरसाइकिल है, ना तो किसे सामान का हाथ लाण दूं, ना दूं चाबी। बाप की दी ओड़ी तो उनका तू भी सारा घर में क्यों रस मेरे? तो फिर के रिश्ता है? के मैं भी कोनी, न्यू कह भाभी, जिस दिन तै ब्याही आ रही है ना, न्यू कह मैं बाप के दियोड़ बेड पे बैठ नहीं जागा, नीचे सोऊं न्यू कह उस दिन का। इतना बड़ा जुल्म करण लाग रही छोरे गेली। और सोची माँ, अक या म्हारी गेले हाथ ला रही है छोरे, और बहू तो ठीक रहो है। तो सोनू भी आज फूट्या है। आए, मंजू। म्हारा तो किमे ना करो, कोई देखी बरती जागी। अरे कम से कम छोरे गेली तो बना के रख ले। हैं? को मतलब है कोन्या? के बात होगी? अड़ी माँ। उरे हो ले माँ तू। के बात? उ छोरे ने बाइक ने क्यां तै नाटगी? नाटूंगी, मेरे बाप ने दे राखी है। तो बाप ने दे राखी है, वो छोरा तो तेरा ही होगा, वो छोरा तो तेरे ही फेरे ले रहा होगा। फिर फेरे ले रहा तो मैं कुहाऊंगी के उसकी बिठा के नै? इब थाम न्यू चाहो हो, मैं काम करण ती बाहर जाऊं और वो घरां बैठ के खावे, तो कोन्या हो ऐसा। और ना मैं अपने सामान का हाथ लाण दूं। तो तेरे बाप ने क्यों दिया था वो सामान है? मेरे खातर। तो तै चलाओगी वो मोटरसाइकिल है? तेरा बाप ना झोली पसार रहा था, न्यू फोन करा था मेरे ससुरे धोरे, ब्याह ल्यो, कोई बात कोना चौधरी साहब, ब्याह ल्यो। मन्ने इसा लागे है, ब्याही कोना, रांद काटी है उनने भी। हाँ, इच्छा करे थे। तो मेरी रांद काटी है। ए, डट जा। जबान तो तेरा इतनी सा है, बड़ा छोटे की शर्म ना है, और ना। था तने परथाला। क्यों म्हारी जिंदगी नरक में गेर दी तने सतीश? अरे चल, म्हारी गेला जो करया सतीश वो करया, या तो छोरे ने भी ना बख्शती। वे तो उसके भी गेले न्यू तीन पांच करण लागे, मन्ने तो बेरा याद पट्या है। मन्ने क्यां की तीन पांच कर दी? जो सी ओए बात तो कही जाएगी। हाँ, ए, तो और के करेगी? बेड पर तू नहीं बैठण देंदी, मोटरसाइकिल तू चलाण देंदी ना, काम तू कर दी ना, म्हारे तो राड गेर दी छाती में। कमा के ल्याओ, जब बेरा पटेगा। कमा लेगा, कमा लेगा। तेरे बाप तो या बात भी कही थी, 2 साल डट जा। हैं, जब ब्याह देंगे म्हारा, कमाओगा, नौकरी करेगा, पढ़न 2 साल तू ना डटी गई तेरे बाप पे। हाँ। जब ब्याह करया है उसने। संभाल के बोलिए, ठीक सै ना? जरूरत थामने भी थी बहू की, तो बहू धक्का कोना बढ़ रही। बहू काम। सुन मेरी बात, यो जो माँ बाप ने सामान दिया था, यो आपका जमाई तै भी दिया होगा, हक तो उसका भी सै। ना मानती ना इस बात ने तो काका, न्यू कह मेरे ती दे रखा है। ये संस्कार कर लिए भाई, इसे तो कोनी तेरे माँ बाप तो। ते काका, मेरी तो साफ सीधी बात सै, मैं तो कोनी अपने सामान का हाथ लाण दूं। तो बेबे न्यू करे। इनने देख्या के नंगड़ा ने, कुछ भी कोनी इनके। एक काम करो, साधन मंगाओ, यो सामान घाल दो और चलो। देख मेरी बात सुन, सत्य। सामान आड़े तै जागा ना तो बदनामी इतनी ए उनकी होगी और इतनी ए म्हारी। इसने छोड़्या और हिसाब किताब बूझ्या, हम रुपये दे देंगे। चलो। हाँ, तो न्यू ना पेंडा छुटे, कोर्ट में घसीटूंगी। कदे न्यू सोच दे हो तो मैं। क्या खातर घसीटेगी? खसम ना खसम मानना है तू। क्या नाम का कोर्ट में? जी, उनका बेरा नहीं हो है। 1 मिनट में, 1 मिनट में डॉक्टरी करवा दूंगी। सतीश। समझ में आई बात? सामान तो भाई इसका हो गया चोखा, इसका बाप ने होगी, कोई घर कोन दिया, ना तो हमने बड़ण कोन दे भैया तो। घर है। यो गलत काम सै तेरा। इसते समझाना और ऊंट ट्रेन में चढ़ाना बराबर बात सै। इसका पल्ला कोनी पड़ा है। चलो ठीक सै, हाथ जोड़ा साम तो। लिस्ट बनवा के ने मैं ले आऊंगा। हाँ, हाँ, तो फिर चली जाऊंगी। कौन रहेगा थारा भूखे नंगे? तू लेके रहना है, अड़ंगा। आजा। बता, इस ढाल की बसेंगी के? बावली या बसे भी कोनी है। मैं न्यू कहूँ दादी, मैं किमे ना किमे कमी पाओगी छोरी में, पर जांच पड़ताल दाऊं ढाल नहीं होई पाओगी। जा म्हारे या रांद काटी है यो। क्या ने? के माथा में लिख रही हो? ठीक है, शुक्र मानो, छोरा कोनी मारे इस ढाल की ने। और के? इसने मार देती तो और है। ब्याह कर दे, ब्याह कर दे, ब्याह कर दे। ए, मन्ने के बेरा था, दुनिया का बहू, ये बहू तो ये भी आ रही भला घर की। वो करे। तू चाय बना के दे। कट की बीमारी का ही। अरे ताऊ ने दाऊ बिठाइए, कदे चक्कर आ जाए। तो राम राम जी सारे ने। वीडियो आपने देख ली। वीडियो बनाने का हमारा एक मकसद था। आज के टाइम में देखो, वैसे भी दहेज लेना और देना दोनों में बहुत बड़े अपराध हो हैं। मेरी माने तो, मेरे हिसाब से तो ना तो दहेज लेना चाहिए, ना देना चाहिए, लेकिन फिर भी कुछ लोग, कुछ माँ बाप अपनी छोरी ने अपने खुशी खातर खुश होकर ने कुछ सामान दे देवे हैं तोहफे के रूप में, तो भेंट। हाँ, भेंट। पर शिक्षा भी अच्छी देनी चाहिए उनने बसण की। ये नहीं धन दे दिया तो अगला का सिर के ऊपर मंडासा मार के बैठ जा और उनने कति बर्बाद करण की सोच ले। नहीं भाई, धन कुछ नहीं है, इज्जत आबरू तो बालक धम्मड़ धम्मड़ सासरे में कमाओगा, बड़े छोटे की इज्जत करेगा, वो बालक लायक होगा। तो वीडियो किसी लागी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।